अब जरूरत है समाज में बहुवन के रोवे के ना, अपन आंसुअन के धार के हथियार बनावे के हवा। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। त आज लेके आयल बानी एगो नया ट्रेलर के रिव्यू जोना के नाम बा सास वर्सेस बहू। जी हाँ, एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर ई ट्रेलर आयल बा जोना में शुभी शर्मा, रिची दीक्षित, देव सिंह और भी अनेकों कलाकार बाड़े। और जो डायरेक्टर बाड़े ऊ बाड़े राजकिशोर प्रसाद जी यानी राजू जी। त ट्रेलर के नाम जैसन बा सास वर्सेस बहू, कहानी पूरा सेम टू सेम वैसने बा। एगो लड़की रहली जोना के सपना में ओकर सास आके ओकर नटी दबावेली और ऊ यही चीज़ से डरा ली कि हमर सास कैसन मिली। लेकिन ओकर घर वाला कहली कि कौशल्या जैसन सास दिवाएम, लेकिन विधाता के लिखल कौन बदल सकेला। सास तो ऐसने मिली जैसन लिखल बा। और सास जौन ओकर मिलेली ऊ बहुत ही ज़्यादा चालाक और बहुत ही ज़्यादा बेरहम रहेली, जो कि पहले से ही अपना घर के बड़का बहू पर काफ़ी ज़्यादा जुल्म करेली और ऊ बड़का पुतोह भी बहुत ज़्यादा जुल्म सहेली। लेकिन जब छोटकी पुतोह जाली घर में तब सब कुछ बदल देवेली। जैसे ही ऊ घर में छोटकी पुतोह के होला एंट्री, वैसे ही सारा कुछ बदल जाला और पुतोह की जगह अब सास तकलीफ में आ जाली। कैसी कि पुतोह कोनो भी साजिश सास और ननद सबके चले ना देवेली। तो ये पूरा नोक झोंक वाला कहानी बा जो कि देखे में आप लोगन के बहुत ही ज़्यादा मज़ा आई। तो ट्रेलर जाके ज़रूर देखम और ऐसा पारिवारिक फिल्म के सपोर्ट करी जो नाम में कोनो बड़का सुपरस्टार जैसे पवन सिंह के सारी लाल निरहुआ, रवि किशन जैसन स्टार तो ना बाड़े, लेकिन एक्टिंग और कहानी में दम बा। यही चलते एकर रिव्यू करतानी। अगर आप लोगन के रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो के लाइक करके शेयर कर दी और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करके हमने के चैनल के सब्सक्राइब भी कर दें। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।